नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तक खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में। खबर अच्छा ना बा, काहे से कि आज सुबह सुबह ही खेसारी लाल यादव जी के एगो धमाकेदार होली के वीडियो गाना रिलीज भय रहे शिव शक्ति फिल्म्स यूट्यूब चैनल पर। जी हाँ, गाना के नाम रहे कोमल जगह घाव होई। जी हाँ, ई गाना के दर्शक लोग खूब प्यार देते रहे, आशीर्वाद देते रहे। बहुत ही अच्छा रिस्पांस मिलत रहे, जो ना एवरेज रिस्पांस रहेला हो से थोड़ा ऊपर के मिलत रहे और ठीक ठाक रिस्पांस मिलत रहे। और हमारा पास मैसेज भी आवत रहे कि गाना बहुत ही शानदार बा भैया, ई गाना पर न्यूज़ जरूर बनाएम। तो उ गाना पर न्यूज़ बनावे से पहले ही उ गाना जौन बा यूट्यूब के तरफ से ब्लॉक कर दिया गया बा। जी हाँ, आप लोग सामने स्क्रीन पर है स्क्रीनशॉट देखी, जो कि अब आप लोग गाना ओपन करम तो आप लोगन के इहे नज़र आई कि गाना के ब्लॉक कर दिया गया बा। अब कोनो वीडियो में कुछ ऐसा चीज़ नज़र आयल बा यूट्यूब के कि का नज़र आयल बा जो ना कारण ई गाना के ब्लॉक कल गया बा, ई तो पूरा जानकारी ना बा। लेकिन बहुत जल्द ही ई गाना के रिकवर कर लिहल जाए, ऐसा बात कहल जा रहा बा। तो जैसे ही गाना रिकवर हो जाए, कोनो अपडेट आई, आप लोगन के हम सूचना दे देम। फिलहाल ये अपडेट रहे कि गाना ब्लॉक कर दिया गया बा यूट्यूब की तरफ से, और शायद ये पर रिपोर्ट आयल हुई। बहुत सारा लोग जौन बा फैंस लोग एक दूसरा पर रिपोर्ट भी मारते रहे, तो ओकरा कारण भी कई बार यूट्यूब ब्लॉक कर देवेले कोनो चीज़ अगर ओके नज़र आवे ता। लेकिन जौन गाना ब्लॉक करे के असली कारण बा ई ता अभी बाद में कंपनी द्वारा ही पता चली। अभी हमारा पास जितना अपडेट रहे वो आप लोगन के बता देनी। चैनल के सब्सक्राइब कर ली, भोजपुरी सिनेमा से जुड़ल हर अपडेट आप लोगन के पर मिली, और बेल आइकन दबा लेम। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।